हेलो नमस्कार। मेरे चैनल में आप लोग का स्वागत है। मेरे वीडियो को लाइक कीजिएगा, अच्छा भी नहीं लगा तब पर भी लाइक कर दीजिएगा। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार, लागल बा बजवे से कारबार, लागल बा बजवे से कारबार। ना घर में साया बा, ना घर में साड़ी बा, ना घर में साया बा, ना घर में साड़ी बा, लागल बा बजवे से कारबार, लागल बा बजवे से कारबार। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार। ना घर में नमक बाटे, ना घर में तेल बा, ना घर में नमक बा, ना घर में तेल बा, लागल बा दुकानदारवे से कारबार, लागल बा दुकानदारवे से कारबार। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार। ना घर में सोना बाटे, ना घर में चांदी बा, ना घर में सोना बा, ना घर में चांदी बा, लागल बा सोनरवे से कारबार, लागल बा सोनरवे से कारबार। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार। ना घर में पूड़ी बा, ना घर में मिठाई बा, ना घर में पूड़ी बा, ना घर में मिठाई बा, लागल बा हलुवैये से कारबार, लागल बा हलुवैये से कारबार। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार। ना घर में सिंदूर बा, ना घर में बिंदी बा, ना घर में सिंदूर बा, ना घर में बिंदी बा, लागल बा पैसरिये से कारबार, लागल बा पैसरिये से कारबार। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार। ना घर में एसी बा, ना घर में गैस बा, ना घर में एसी बा, ना घर में कूलर बा, लागल बा दुकानदारवे से कारबार, लागल बा दुकानदारवे से कारबार। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार। ना घर में हीटर बा, ना घर में पंखा बा, ना घर में हीटर बा, ना घर में पंखा बा, लागल बा दुकानदारवे से कारबार, लागल बा दुकानदारवे से कारबार। लौटकेला कमर पे चोटी बार बार, लौटकेला कमर पे चोटी बार बार। ना घर में मोटर बा, ना घर में गाड़ी बा, ना घर में मोटर बा, ना घर में गाड़ी बा, लागल बा ड्राइवरवे से कारबार, लागल बा ड्राइवरवे से कार।